जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। नगर पालिका परिषद कटघोरा म कई अइसे वार्ड हे, जेन गांव जइसे लगथे। केंद्र सरकार के जल आवर्धन योजना के बाद भी लोगन ला पानी नइ मिल पावत हे। लोगन बूंद बूंद बर भारी जद्दोजहद करत नजर आवत हे। उहें, कटघोरा के वार्ड क्रमांक 7 सूराबहार म भी पानी ल लेके कुछ अइसे ही नजारा आघू आए हे, जिहां महिला मन बिहनिया पानी ले बर निकलथे, त गड्ढा ले मटमैला पानी लेके घंटों के सफर तय करके वापिस घर लहुटथे। पानी बर तरसत इहां के लोगन के मुताबिक, उमन कई बार शिकायत करे हे, फेर आज तक नगर पालिका के तरफ ले कोई भी सुधार नइ करे गइस। ए तरह चिलचिलात गर्मी के मौसम म वार्डवासी मन ल दुगना परेशानी के सामना करना पड़त हे। एक तो गर्मी, दूसर कति घंटों के सफर तय करके पानी लाना। मोहल्ला म नल तो हे, लेकिन ओमा ले पानी नइ आवय। पानी नइ मिले ले नाराज ग्रामीण मन कई बार प्रदर्शन करिन। इहां के निवासी बताथे के मोहल्ला म एक बोर हे, ओहू पूरा तरह ले सुखा गए हे। इहां ले एक बाल्टी पानी मिलना भी मुश्किल हे। एकरे बर ढोढ़ी ले पानी लाना मजबूरी के एकमात्र पानी के साधन हे। कुछ दिन पहिली मोहल्लावासी मन पालिका भवन के घेराव करे रहिन, जेकर बाद टैंकर आइस, लेकिन ओहू नियमित तौर म इहां नइ आवय, जेकर कारण पानी के किल्लत बने रहिथे।